तो रउआ मन के जोहर, रउआ मन के स्वागत जनाथन मोर यूट्यूब चैनल में मनीष ब्लॉग। तो आज हमने फाइनली जात ही सोरलपाड़ा, जो कोकराझार के टॉप मोस्ट बात करल जगह है के। बट तनिक प्रॉब्लम हुआ था, निकले तो निकल रही। कल 3 जन पॉजिटिव पालन कहत रहे और एक जन के dead body recover होलक, तो तनिक टेंशन लगा थे जाए पारबई नहीं पारबई। हमने एखन सरपंगुड़ी में जेब्रियस आवा थे, जेब्रियस और जस्टिन तो के रोई आज हम संगे ढेर संग मना है पीछे बट देखे एक पारा था। अब बीजेपी के फ्लैग है डसी में, हमने बीजेपी के सपोर्टर है हाँ, इसी से रास्ता में लगल है, आगे बट्टी पे लगल है। तो निके दिखवाई दोन यहाँ से ना 20 मिनट्स लगे, 20 minutes, 1 hour and 20 minutes, मतलब 2 घंटा धर ले। तो सबको फ़ोन करा थे, इन्होंने कंफर्म करीला का होल नहीं होल। तो आज हमने संगे कौन कौन है का बाइक है दिखवाई दो थन। तो हमने के नौतुन NS 200 white BS6 model किना लेके, अरे बाइक के मालिक है के का नाम रे बाबू पर हम बताई दे कितना दाम पड़लक? दाम तो 165 टोटल। तो अच्छे से लेके बड़ा था। और हमने क्या रहा है यहाँ बेनेगर 150, घर पीछे है ग्लैमर, ये कौन मॉडल BS4 ना तो मेम्बर है हमने के सब ना तो मेम्बर है और इटू 150। रॉबर्ट का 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 करे के लगी वो चेक करा सोन रूट के नंबर बनावे। हां उजन खाल नीचे मको बता एकदम माने ऐसे माने खाल नीचे कि माने हुआ हाथी के सब टेंशन ना बड़े जा रहा है बुझले। एकदम सीधा सीधा रास्ता ढूंढी साहब ज्यादा बुरी आए बोला ऐसा एखान कहीं पर मैं 3 साल आगे जा रहा हूं। मैं तो 5 साल आगे जा रहा हूं, 3 साल आगे जा रहा हूं। मुझे ही ना नाम से नहीं जाना पूरा फर्स्ट टाइम सोरलपाड़ा उल्टा पानी उस जगह स्माइल वाओ। हां ऐसे खोले खा के कोनी ब्लॉग में आला इतना आसान से तो नहीं है खोले खिल सकते हैं खाली बाना खाली बाइन के बाना खाली ओ बाइन के बनाए खड़ा करके बनाए रे मोह बना बोलने मोह बना बोले तोर जानी के बाइन देख पारबेला ओ बाइन देव रही के नहीं कोनो दिन वो नहीं पारी होले ये बाइन देवी। हां ठीक रही नहीं इंस्पिरेशन काम कर एक्सपीरियंस चीजें रही যদি काका को जानी पाबे तोर काका को जानी पाबे सुंदरी सुंदरी भाई क्या है 2-3 जन के क्या रखबो हमें तो। रॉबर्ट हमने के पट्टा एखन আমার जेबी फोटोग्राफर जेबी हेम्ब्रम एखनो नहीं पहुंचा थे पहुंचला खोले हम भयं हमार गियर थू। अरे इसके केस मन के बता दे का का हुआ गेला गेला जस्टिन देख मां देख ले दे कहाते पहुंच गेला सर ठकरा के देख ले ठकरा के जेबी के फोन कर बोला अभी ना की ऐसो त हाय ना कर चला ए कल कहले नहीं 2-3 ठो डीएसएलआर रहेगा खाने से है ना प्लान नहीं रहे करावे के देख देख ई के देख बाइक मन के सुनता निकले। चल निकलो। तो हमने के मेंबर मन निकल गए लाइन और एखान एखान हमने निकल आराम से बेनी ब्लॉक करी मैं चलाबो ना का बेनी। Let's go. has gone out. Some will win and some will lose. Nothing much else to say. Thought I was searching for something. Door has closed, not a sound. Take a look as I am now. Still I smile but don't speak. Will you please slow down? Slow down. Slow down. Slow down. Slow down. Slow down. Slow down. Unreal intertwined, and you're not listening. It is your choice to make a little mockery, it won't do. Further down the line, still surrendering, trying harder to forgive you. Candlelight has gone out. Some will win and some will lose. Nothing much else to say. Thought I was searching for something. Door has closed, not a sound. Take a look as I am now. Still I smile but don't speak. Will you please slow down? Slow down. Candlelight has gone out. Some will win and some will lose. Nothing much else to say. Thought I was searching for something. Door is closed, not a sound. Take a look as I am now. Still I smile but don't speak. Will you please slow down? Slow down. Slow down. Slow down. Gari motor. वैसे। वाओ, ಇದು बुद्धिस्ट टेम्पल है का। अच्छा वो मत बाजे नहीं। हाँ मोर बाजे मतलब टेंशन लगा तो क्या टेंशन नहीं मैं मोर बाजे। फोटो उठे गए नहीं पहले व्यू थोड़ा पहाड़ को ये फासले वो chain oil light लगता है, chain oil light लगता है। ये तो है ना का ये मोर लगना करो। हाँ उसी अच्छा है। सर फाइनली हमने एखान पहुँच गई हमने के लोकेशन में, that is Saralpara. और तो उन्हें व्यू भी दिखाबो। हमने यहाँ बाइक के पार कर ली देखे पड़ा था। और सब सामान एखान half pant long pant सब खोलबेन और सीधा नदी में जाबेन। वो वाला में मैंने कहीं कहीं प्रॉब्लम होला पहले मैंने कल वहाँ जाके नहीं देवा था। तो एखान उन्हें के तनी व्यू के दिखाबो देखा। तो बहुत बेसी गर्म लगा थे और हमने एक नहा भाई देखे पर रहा कितना सुंदर नज़ारा है। और फोटो सेशन ख़त्म होला, ग्रुप फोटो बन उठली और ठंडा ठंडा पानी देखा था, ठंडा ठंडा पानी में नहा भाई ठीक है। देखे पर था पसीना पसीना हो गई। एंड then तो एड है that is it head. Speaker कोई, स्पीकर कोई, स्पीकर तो मैं एखान इमान आगे बटे आई गलाइन हमने रही और दूने तो उन्हें से एखान आई गली बड़का नदी बटे। तो इसमें पूरा फोटो उठे में व्यस्त हो जाए। तो चला दिखेला यहाँ पर कितना करंट है नीचे, बहुत अच्छा है जगह। रॉबर्ट कैसा लगा था ये? क्या बताऊं, वो तो पूछ के बोले कैसा लगा था? पूरा एंजॉय कर रहा थे। कैसा लगा था बताइए तो। बहुत बढ़िया लगा थे तोहरे भी आप आई बेटे मौका पाई के हमें अभी हमें एंजॉय कर रहे थे यहाँ आए के। Oh।